यही फागुन के महीना में एक जानी के पति ड्यूटी पे बाड़े, उनकर पत्नी बहुत रिक्वेस्ट करताड़ी कि फागुन में केहू तरह आ जाए घरे। फागुन में सबकर पिया घरे आवताड़े, आपो आई। सरसों फुलाए लगल, आम मजराए लगल। यही फागुन में आपे संगे बीती ताई औरत पति से कोना भाव में कहती है के करा से कोही सैया के करा से कोही सैया दिलवा के बतिया फगुना हटा बहे असरे में कोटते नई खेरतिया फगुना हटा बहे असरे बतिया फगुना हटा बहे असरे में कोटते नई के रतिया फगुना हटा बहे असरे में कोटते नई के रतिया परदेश में तो मन घबराला चढ़ली जवनिया सैया अब ना परदेश में तो मन घबराला चढ़ली जवनिया सैया अब ना सहाला के करा से कोही सैया के करा से कोही सैया मनवा के बतिया फगुना हटा बहे के करा से कोही सैया मनवा के बतिया फगुना हटा बहे असरे में कोटते नई के रतिया फगुना हटा बहे बयरिया से मन सिहराला
ना साला अब ना साला मन सिहारा कोई लड़के बोल सैया अब ना साला अब ना साला कबूल बचाई अब कबूल बचाई अब अपन जतिया फगुनाटा बहे कबूले बचाई अब अपन जतिया फगुनाटा बहे असरे में कटते नहीं खेरतिया फगुनाटा बहे अंतिम लाइन में औरत कहतिया कि जल्दी घरे आ जाए नहीं तो फागुन बेकार हो जाई नीरज सैया जल्दी गाड़ी धके आ जा बीत जाई फागुन तो बिगड़ जाई माजा नीरज सैया जल्दी गाड़ी धके आजा बीत जाई फागुन तो बिगड़ जाई माजा देवरा लगवले बाटे देवरा लगवले बाटे हमारा पे थतिया फगुनाटा बहे देवरा लगवले बाटे देवरा लगवले बाटे हमारा पे घतिया फगुनाटा बहे असरे में कटते नहीं के रतिया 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 फगुनाटा बहे।